स्टेज ते वेठल मानवारा दोस्तों ऐं पिंडाल ते वेठल मुंहिंजा दोस्तों भाइरो शापर चाकर जा दोस्तों जिए सिंध जिए तव्हांजी असांजी हक़ परस जदोजहद। अॼु पाण जंहिं शख़्स के यादि करे रहिया आहियूं उहो शख़्स तव्हांजे असांजे विच में आहे। उन जो नालो आहे रियाज़ डायरी। रियाज़ डायरी जो ही किताब शफ़क़ रंगी शाम जेको हिकिड़ो शाइरी जो मजमू आहे ऐं उहो जेको मूं अॼु हितां खां आयुसि पे हैदराबाद खां त मूं इहो किताब पढ़ियो। इन में कुझु जेका शेर हुआ तव्हां सच पुछो त ही किताब तमामु घणो जेकॾहिं माण्हू सची दिलि सां जेकॾहिं केरु पढ़णु चाहे ऐं बहितर तरीक़े सां ॾिसणु चाहे ऐं उन अख सां ॾिसणु चाहे शाइरी जे हवाले सां अदबी हवाले सां त ही किताब तमामु बहितरीनु आहे। ऐं हिन किताब में कुझु सिटूं आहिनि उहो आउं तव्हांखे पढ़ी ॿुधाईंदुसि। त रियाज़ साहब लिखे थो त धरती ते धाड़ा भला केसि ताईं, धरती ते धाड़ा भला केसि ताईं, मुंहिंजा मारू ॿाड़ा भला केसि ताईं, सदा ॾाढ तोड़े ॾेका में ही पवारनि जा पाड़ा भला केसि ताईं, सिंधू सुकाइण जे लाइ मिलंदा भाड़ियुनि खे भाड़ा भला केसि ताईं, वरी साॻिया साॻिया हुक्मरान बणिजी, वरी साॻिया साॻिया हुक्मरान बणिजी लोठियुनि जा लाड़ा भला केसि ताईं, लगी आहे कोयल जी कूकड़ ते बंदिश तवारनि न ताड़ा भला केसि ताईं, कायर अखियुनि में कंडो बणिजी रहंदा, कायर अखियुनि में कंडो बणिजी रहंदा, वांगियुनि जा वाड़ा भला केसि ताईं, कजे रियाज़ हाणे का हिकु हकाणी, कजे रियाज़ हाणे का हिकु हकाणी, रुगो रोज राड़ा भला केसि ताईं। तव्हां ॾिसो त हिन शेर में हिकिड़े तमामु हिकिड़ो वॾो मैसेज आहे जेको तव्हांखे पढ़णु ऐं सम्झणु घुरिजे। ॿियो हिकिड़ो शेर आहे, कुझु सियाणा थियो कुझु गौर करियो, कुझु सियाणा थियो कुझु गौर करियो, आवाज़ कयो को शोर कयो, कुझु सियाणा थियो कुझु गौर कयो, हिते सच खे साड़े सीका ॾियनि ऐं कूड़ खे वेठा टेका ॾियनि, जो लाइक़ तंहिंखे लीका ॾियनि, धाड़ेल खे अमन जा ठीका ॾियनि, जिन ज़ुल्म खे वेतर ज़ोर कयो, कुझु सियाणा थियो कुझु गौर कयो, हिते चोट ते चमचा गिरी आहे, हिते चोट ते चमचा गिरी आहे, हर मोड़ ते हेरा फेरी आहे, चढ़े होड़ वई बेज़मीरी आहे, रत पंहिंजे रत जो वेरी आहे, ही दौर मिटी मिटी ॿियो दौर कयो, कुझु सियाणा थियो कुझु गौर कयो। आऊं सम्झां थो त बुनियादी तौर ते ही किताब हिकिड़ा शेर रमज़ान जेका मायूसी में माण्हू वरितल हूंदा आहिनि या इश्क ते बि शाइरी थींदी आहे उहा बि ठीकु आहे बहितर आहे, पर हींअर जेको दौर आहे जेकॾहिं तव्हां शयुनि खे मजमूई तौर ते ॾिसो था, जेका पाकिस्तान जी सूरत हाल आहे ऐं पाकिस्तान सां गॾु जेके पाकिस्तान जा 4 सूबा आहिनि उन्हनि सूबनि में जेकॾहिं तव्हां सिंध खे वठंदो त सिंध जी सूरत हाल ॾाढी गमगीर आहे। सिंध जी सूरत हाल एॾी गमगीर आहे जेको असांजे सिंध जे माण्हुनि खे अदीबनि खे शाइरनि खे उस्तादनि खे नौजवाननि खे ऐं सिंध जे पढ़ियल लिखियल जेके पाण खे सियासी अॻवान सम्झनि था, जेके पाण खे बाज़मीर सम्झनि था, जेके पंहिंजे पाण खे हिन सिंध लाइ रत सत ॾियण लाइ जेको कुझु कनि था त उन लाइ उन्हनि जी कुलनि ते ज़िम्मेवारी आहे। आऊं सम्झां थो त सिंध जे माण्हुनि खे हींअर हिकिड़ो लीको कढणो पवंदो। सिंध जा अदीब, सिंध जा शाइर, सिंध जा लेखक, सिंध जा नौजवान, सिंध जा पढ़िया लिखिया माण्हू छा कुझु सवाल आहिनि। छा सिंध में तव्हांखे तालीम, सिहत ऐं बुनियादी सहूलियतूं मैसर आहिनि? मूंखे तव्हां जवाबु ॾियो। छा तव्हांखे सिंध में प्रॉपर तरीक़े सां तालीम, सिहत ऐं बुनियादी सहूलियतूं मैसर आहिनि?
छा था चओ त आऊं हिकिड़े शागिर्द जी हैसियत सां ह्यूमन राइट्स कमीशन जो काउंसिल मेंबर आहियां ऐं इहा ॻाल्हि हिन प्लेटफॉर्म ते इन लाइ पियो करियां छो त शाइरी तव्हां जॾहिं पढ़ो था तव्हांजो ज़हन ज़मीर सुजाग थो थिए पर हिकिड़े पासे जॾहिं तव्हां वटि पेट में बुख हुजे ऐं माण्हू पंहिंजा ॿार विकण लाइ मजबूर हुजनि ऐं जिथे कापी कल्चर हुजे ऐं जिथे असांजा हुकुमरान कापी कल्चर खे रोके न सघनि ऐं जिथे असांजा हुकुमरान उते ख़ामोश तमाशाई बणियल हुजनि त तव्हां छा था चओ त असांखे कहिड़ी सिंध खपे असीं चऊं था असांखे उहा सिंध खपे जिथे कारोकारी न हुजे असांखे उहा सिंध खपे जिथे असांखे बुनियादी हक़ मैसर हुजनि असांखे उहा सिंध खपे जेका सिंध हिकिड़ी शाहकार ऐं शादाब हुई उहा सिंध जंहिं वटि प्रॉपर ड्रेनेज सिस्टम हो हींअर तव्हांजी सुप्रीम कोर्ट चए थी त तव्हां सिंध जे माण्हुनि खे गटर वारो पाणी था पियारियो तंहिंजे करे अचो इन ॻाल्हि खे सोचियूं उन ॻाल्हि खे थोरो बहस में आणियूं त हीअ सिंध हींअर तब्दील थी चुकी आहे अॼु सिंध जा नौजवान तब्दील थी चुका आहिनि अॼु असांखे सभिनि खे हिकिड़ो सवाल करणु घुरिजे जेका असांजा चूंडियल हुकुमरान आहिनि उन्हनि खां बि सवाल करणु घुरिजे ऐं जेके वफ़ाक़ में वेठल आहिनि ऐं उन खां वधीक जेके सूबाई हुकूमतूं आहिनि उन्हनि खां असां सवाल करियूं असां हिकिड़े MP MLA खां सवाल करियूं त असां वटि इहे सहूलियतूं मैसर छो न आहिनि तव्हांखे इहा बि ख़बर हुअणु घुरिजे त सिंध में मिसिंग पर्सन जो वॾो इशू आहे तव्हां हिकिड़ी ॻाल्हि सम्झो जेकर का माउ हुजे ऐं कंहिंजो पुटु ईअं गुम थी वञे ऐं उन जे ज़हन में कहिड़ो तासुरु हूंदो ऐं कंहिंजो भाउ हुजे पीउ हुजे हीअ त ख़ैर पाण त खणी ॻाल्हियूं करे हलिया वेंदासीं ऐं ज़बरदस्त तक़रीरूं कंदासीं ऐं चवंदासीं त ॾाढो आलीशान ज़बरदस्त ऐं सिंध ॿरे पई सिंध खे असां सोन बणाए छॾियो आहे सिंध खे असां मालामाल करे छॾियो आहे इहा ॻाल्हि तमामु ज़बरदस्त आहे पर छा हक़ीक़त इहा आहे छा वाक़ई असां रुगो पंहिंजे दिलि खे ख़ुशि करण लाइ वेठा आहियूं त जमहूरियत ज़िंदाबाद पर छा हक़ीक़ी माना में इहे शयूं आहिनि त सिंध खे केतिरियूं ॾुखियारियूं आहिनि असां सिर्फ़ु इहो था चऊं त कॉन्स्टिट्यूशन ऑफ पाकिस्तान में जेको आर्टिकल 37 38 आहे उन बुनियाद ते ऐं ख़ासि तौर ते आर्टिकल 3 आहे उनखे तव्हां पढ़ो त इस्तिसाल जो ख़ात्मो तव्हां जेके बि हिते वकील दोस्त आहिनि असांजो वकील दोस्त वेठो आहे त इस्तिसाल जो ख़ात्मो इस्तिसाल जो ख़ात्मो कंदी उहा रियासत जी ज़िम्मेवारी आहे रियासत सां गॾु हुकूमतूं बि आहिनि सूबाई हुकूमतूं असां ईअं कंदा आहियूं ऐं इन प्लेटफॉर्म ते इहा ॻाल्हि इन लाइ पियो करियां त इहा ॻाल्हि हक़ बजानिब सम्झां थो छो त असांजा माण्हू तबाह थी रहिया आहिनि ऐं असीं इहा ॻाल्हि इन लाइ था चऊं त असां जॾहिं इलेक्शन वेझी ईंदी आहे तॾहिं असां त वॾियूं रड़ियूं कंदा आहियूं जॾहिं असां वफ़ाक़ में हुआसीं तॾहिं असां छा कयो 5 सालनि ताईं छा कयो तंहिंजे करे असांखे हर हिकिड़े माण्हू खे अदीब दानिश्वर खे रस्तो हिकिड़ो वठणु घुरिजे जेकर उहे ख़ुशि आमद में थी करे उहे सभु जेका आहिनि कम बि करणु चाहींदा त ठीकु आहे पर उस्ताद बुखारी जे ॻाल्हि वांगुरु दिलि शिकस्तो न थी ओ अटल आदमी किन जुगनि खां वठी अंध सां पंध सां धुंध सां मोह ॾेई ऐं सम्झा पई तूं पियो आहे थकी दिलि शिकस्तो न थी का घड़ी दम पटे सग सारी सॾे पेर पुख्ता करे ॾंद करटे तॾे उथ मथे भूअ ते भर रखी दिलि शिकस्तो न थी डांग फेरे त ॾिस नांग नोड़ी अथई कंध पकड़े त ॾिस शी बकरी अथई पेर ॿोड़े त ॾिस भा पाणी अथई दिलि शिकस्तो न थी जी सर